ते कैसे करत हो पानी ला? कैसे करत हो? पानी ला, एदे, आई, सबसे पहली तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो स्वागत है रानू के सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सब बारी बखरी ल, एदे चाकर करके काय करथे, गोबर पानी में लिपथे। तो वैसे ही मैं हा एदे गोबर पानी में महू लिपहाँ, ऐसे कहिके आज मैं हा दरपत हूँ। त काबर दरपत हस? कोरा माटी अब्बड़ ले रहिस हे। त एदे बिला भरका, त अइसन में बिला भरका में बने सुंदर लिपबो, अउ लिप के तहाने बिला भरका मन में भरबो। एदे दनगरा हंडे हे एदे। त एमन में धान ह खुसरथे दे मन में। त झन खुसरे, अइसे कहिके। ए तिल बना, जान दे। मैं जाने हूँ, ते जाने हैं, चल दे। जात हो। पानी कहाँ जात अभी? पेड़ में? हे, बिला तेमा जात है, कहाँ? पानी प्यासा चले? हाँ। पेड़ ला? हाँ। ले पटवा भाजी मन हरा दे मन ह। तो नहीं लागना मन ला, प्यार बर। देथन, अइसन में खवाही एको दू साल। पाइप ला खींचा रे। तो मैं दरपत होता? दरपत है। संगवारी मन तो सब लीप बहार के चाकर कर डरे होही। हमर देख, ओती मत खींचना रे, ओती मत खींचो पूरा। देती, देती। हमर घर तो गाय गरवा नहीं है, गाय गरवा रहिती त महू ह लीप बहार डरे रहितेंव। अब गोबर नहीं है, अब गोबर सैते बर तो दइहान जाए ल लागही। तेकर बाद नानबो दइहान ले सैत के, तब लिपबो। त बने रहा वीडियो में, हैं? कइसनहा हमन ह गोबर सैते ल जाथन अउ कइसना हे हमर गांव के दइहान, तेला देखा संगवारी हो हमर वीडियो के माध्यम से, मोर वीडियो के माध्यम से। घिंचा ना, घिंचा, घिंचा। तो लाइट और देख, घिंचा। वो टायर वाला हटावा, तब लाई। ये दे, तू टायर है, पूरा कबाड़ी करे। खिलौना है मम्मी। हाँ, रहन दे मम्मी। अबे हमर तो नहीं। धान पान के बोरी पूरा यहाँ तक आथे। धरम पाइप ला जान बंद करना होती रे। बाबू, ये तैयार है। सबके पान करो नी। चल, सो जी, तहाँ सांझ के होत ले, पूरा सूख जाही। तहाँ लिपबो, हे, बहारबो ना बने। सुंदर। थोड़ा होई था वो, सूखी था। हट, तो दे कुर्सी में बैठबो। ना, वहाँ रहा। ए, जा, माँ, माँ, जा, जा, जा। ओती जा, बंद करके आ, कहा था। रुक बे, मैं बंद करके आता हूँ। बोर ला नहीं कहा था, वो नल ला कहा। वो तो ये मतलब था ना, जाए, जाए बरो है। नल ला रे, नल ला बंद करेगा। हाँ, घुत्तो, घुत्तो, हट तो जल्दी हट। ए, दे, दे, दे। भले माता खाली पाही नहीं, लेकिन ए, हो जाबे। एहे करे लागही बाहरे बर। गिन्ना हो जाबे, ती बे। नहीं गया, आऊ करो। नहीं लागत ही पता है। चल, बंद कर दे, अहू ला। बंद कर दे रे। बंद कर, बंद। बोरू ला बंद कर दे, बोरू ला। फिर हाल जी ना मत कर। हाय। हाय, त अंठा अंठा मोर पिरागे संगवारी हो। काबर? देकर मुहूं ला दइसे चपके रहे हंव। अइसन में जादा मुंह खोल देतिस, त एके जगह गद्दुल खना जतिस। अइसे कहिके त गद्दुल झन खनावा, अइसे कहिके दइसे चपके रहे हंव। तभो जादा नहीं, तभो 10 मिनट ले तो दरपे हों, हाँ। बने चुप चुप ले अइसन में माटी गोटी मन ह बइठी, अइसे कहिके त दे अंठा अंठा चेपट गे अउ पिरा घलो गे। दे मेर ह। त कइसे करबो? गोबर सइते बर अब जाबो बेटी दइहान। ये पहिली मोला पात, एकर बाद गोठिया कहत हे, देखत हो संगवारी हो। ए, ए, ए दे, ए दे। त चल संगवारी मन ला कुछ बोलना चाहबे? आई। एकर बक्का भी फूटा नहीं संगवारी हो, हो गे भले 2 साल, लेकिन माँ अउ पापा भर ला जानथे। ले बाबू, पापा के तो। पापा। माँ। माँ। माँ कही तो। ओइसने कुछ कुछ थोंकन थोंकन बोलथे संगवारी हो, जादा एला बोले उले बर आवय नहीं, त जानय नहीं, है नहीं, त बने रहा मोर वीडियो में। त एला संझा बेरा तो अब मेहा लिपे के शुरू कर डरहूँ, अइसे उम्मीद हे संगवारी हो। अब गोबर मिले ऊपर में बात हे, हैं, अभी जाबो दइहान, त अब एला बने सुंदर मेहा बहारहूँ, नहीं ना, ये दे घोड़ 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 सांस लेवत हे, तेला अपन नाक में खुसेरत। ये दे। अगर ऐसे गाल में कर, गाल में, गाल में। त लइकापन में कोन कोन संगवारी मन अइसने हे खेले कूदे हव, तेला बतावा। ओती लेवत ना सांस ह। हाँ। खींच दे तो मुँह तोर रे। हव। एदे लइका रहिबे त रंग रंग के खेलौना, अबे ह खेलौना हो गे। अब हमन ह नइ करन, अइसे देखते रे टोरी ले। का दिखत हे? भीतरी में काई रचे ते दिखत हे। हमर पाइप में ए प्लास्टिक के पाइप में काई रच गे हे संगवारी हो, छर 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 मारथे ना, मार करिया करिया लोंदा लोंदा, ए निकलथे काई। काई। सुखाही त बाहरबे, कहाँ सुखा गे? सुखा गे? हाँ, थोकन भंभाही त बाहरबो, अभी नहीं। ओ दे, ओ दे, इसने हे बलियारी के बाहरी में बाहरहाँ संगवारी हो, तहन ओ गोटी माटी, अइसन में गोटी अतका ह, बने सुंदर अलगिया जथे, गोटी अतका ह। दे दे रे, जाम। देखत हव संगवारी हो, ये दे में बियारच में, हाँ, अरे जाम ह हमार पाके नहीं है, ना गेदराए नहीं है, ये दे, ये दे। अउ अब जादा अकन तो नहीं फरे, थोकन कम कम सब टोड़ रहे, पूरा सब टोड़ रहे। त एला बेंदरा ह खाथे, इसे कहिके मोर लइका मन ह अपन खई खजानी ल खाए के बाद ओ झिल्ली ल नहीं फेंक के एमन में लगाए हे बकरी मन दे। अउ जाम खाथे। ए म अच्छा होथे रे, वो लगा तोला कागज में, कागज ह बने बनथे। ये तो वो दे आ है, दंदाथे में। हाँ? कागज में बांध के बनथे। त एमा दंदिया जाही दे, ये दे सबो पानी पझर के, ये दे। दइहाय बरोबर, ये दे, ये दे। अब बने अत्तेक बड़ हो गे हे यार। बड़े बड़े हे, सुख सारे वह। ताकि बाबू खाए तो ही जान हरे। त खुरहुरी बरोबर हे। त एला काग सेती बांधे संगवारी हो, बेंदरा के दुख में। अति बेंदरा, अति बेंदरा, अति बेंदरा वो। त ओकरेच मन बर बोए बर आए हन, ए पेड़ ला बढ़ाए हन, तइसना हो जथे संगवारी हो। अब का दुख ला गोठियाबे। अब घर में हन, 10-5 के नइ ले लागही, तेकर ले गेदरावत जाही, खात जाही कि किबे तो गेदराए से पहिली बेंदरा आ जथे। गेदरावत जाथे, बेंदरा खात जाथे, गेदरावत जाथे, बेंदरा खात जाथे। त संगवारी हो। गुत्तो ना नहीं, अब तो मोला बइठन दे। हमन खाए के मौका नहीं दे। जाम ल काबर लाने हो या? ये जाम ला छोले बर। अब एकर भंभात ले जावा, छत में हवय ना, दू ठा कइसने हे, बलियारी खरहारा, देखा तो, ए कसा गे हे, धन नहीं कसा हे। कसा गे हे, ए देती के, देती के। सब्बो पाना मन ह झर झर गे हे, त ये दे देख तो। निच्चट हो गे वो। ओमा काड़ी ल हेरहाँ, अउ हेर के तहाने म बांधहाँ। नहीं? हाँ। दू ठक ला, तब एक ठक बने होही, त गब गब ले एक मुठा होही, अउ यहाँ झाफर होही, तब बने सुंदर बहराही बहरत बनही। त जा, जा तो छत में हवय दू ठक तेला लान दे। दू ठक होही ना? वही दे, वही फेंका हे, वही दे। हाँ। वही फेंका हे। हमार घर दो टूरी बड़े कामचोर हरे गा, देख ले वही दे, कैसे कोंटा म जाके टायर जगह खेलत हे, देखा ना हू ला। ओ दे, बूता करे ल मत लागे, ऐसे कहि के ओ कोंटा में जाके ओइसने सपटे रहिथे। उनका फूले मुंह कर, बोला ओकर जैसे अभी मारे हो ना, मारे हो। टिकट हे, भेज वाला काट को कर। ए रे, त बलियारी के में ह दइसने देला काय किथे? सुतरी, सुतरी नहीं। कतरंग, रस्सी। कतरंग कपड़ा के रस्सी में अइसने हे नान नान बाहरी बनाए हव संगवारी हो। बियारच लिपे बर अउ बाहरे बर एह बने सुंदर बनथे, एमा लिपाथे घलो बने अइसे सपोर्ट के, रपोट के, है नहीं? त तीन ठक भर बनाए, चार ठक बने रिस का या? पाँच। त कहाँ हे दू ठक? दू ठन छत ऊपर हे। हाँ। एक ठक ओती मानथन दो ठन तेती। हाँ। अइसे सीथा उथल बाहरे बर। हाँ, एक ठन मंदिर। हाँ। हाँ, त ए दे संगवारी हो, त इसने में बनाए हव, त कोन कोन मन बाहरी बलियारी के बनाथव, तेला कमेंट करके मोहू ल बताहा कि हमरो घर बनाए हन अइसे कहिके। अउ जे मन नइ बनाए होहा, अउ शौक से बाहरे के शौक होही, ते मन बिल्कुल मोर घर आहा, अउ डबरी के पार में बिकट हवय। का बलियारी। अउ ए तो अतका ह मोर बियारच में रिहिसे, तेला मेंहा करे हव, अब अतका मोर बर पर्याप्त हे। मतलब कि अब एसो बर होगे, पउर बर फेर हो जाही, फेर जागही, फेर मेंहा लुहाँ, लू के इसने बांधहाँ, नहीं त मोर बर हो जाथे। अउ जे मन डहर बलियारी उई नइ होही, ते मन ला इसने के शौक होही, त अभी वहाँ 100 रुपया खरहेरा बाहरी होगे हे या 80 रुपया, 100 रुपया त लेहा झन, भले हमर गाँव आ जहा दई, डबरी के पार में हवय, बने लू लहा अउ लू के लेग जहा फोकट में। काबर 100-200 ल खर्चा करहा, 200 के दुए ठक बाहरी लहा, खरहेरा ला, खराटा कहिथे का दई? त हमन तो नइ लेवन दई। काय गिर गे? जाम। जाम ला धरे। त मेंहा त नइ लेवंव संगवारी हो, इसने तीन ठक, चार ठक बने बांध देथंव, अउ बांध के तहन एहे कर देथंव। ते काय करत हस? ओ दे, तिंवरा भाजी मन नान नान हो हे, लइका मन ला देख ले वो। फतके नहीं अभी ना, अभी शुरू होत अभी। हैं? फतके नहीं अभी। फतके नहीं हे, ओ दे संगवारी हो, एक ठक परिया म बोए हंव, तेला देख ले, दे मोर लइका ह कइसे, ओ फोंक फोंक ला टोर टोर के खावत। चना भाजी थोड़ा होइस अभी दे। हाँ, चना भाजी थोकन होइस हे। त कोन कोन संगवारी मन ह काय काय भाजी बोए ह, तेला कमेंट करके बताहा। हमर भाजी मन ला देखा देन गा, बने लहरा लहरा। ये दे चना भाजी, ओमा तिंवरा भाजी, ओमा लाली भाजी, दोमा हरियर भाजी, अई हरियर भाजी नहीं कहे, पाला भाजी कहिथे गा। अउ मेड़ पार में मुरई हे, मुरई भाजी, अउ देह काय, कुसुम भाजी। वो चिन्हा जाथे कुसुम भाजी हे, हाँ, दूर से। भाजी। अउ ए दे पार में हवय तेन ह मेथी। धनिया। अउ धनिया, धनिया अउ रिहिस हे संगवारी हो, फेर धनिया ह ओतेक नइ दिखत हे। ओतेक नइ फदकिस धनिया फदके बर। अउ मेथी मन ह ना, कइसे ते बादर में चनचनाक मर मर जावत हे। ये अतका धूर के ह तो कहींच नइ दिखत हे। बदली मरथे ना जल्दी। देखन संगवारी हो, खन खन जागे हे, अतका धूर ले जागे हे, अउ फेर ओकर ओपार ले जागे कोंटा में, अउ अतका बीच के ह कहाँ गए ते पता नइ हे। अब उही तो बीजहा हे, अई ले ना बता, अउ उहीच बीजहा हे, अब कति कति रेंग देथे भगवान जाने, ओतका जागे के मन नइ रहिस होही तेकर सेती। माँ देख तो बाबू काला खात हे, मेथी ल खात हे। धनिया ल खात हे। हाँ। हाँ। देखे हँ। अब कोच के खवाबे या किटिर किटिर करही नहीं तन। त संगवारी मन ह आज का साग रांधे तेल बिल्कुल कमेंट करके बताहा भाई, मांगे बर तो नहीं आवंव। कतको घर के साग ला सुनबे ना त मुंह में पानी आ जथे, त कम से कम बता भर दे करत दे साग रांधे हन अइसे कहिके। हई, अउ जेमन मोर चैनल में नया होहा संगवारी हो, तेमन बिल्कुल सब्सक्राइब करे करो, फॉलो करे करो, बेल आइकन के बटन ला दबाए करो, हई, ताकि रोज मैं नवा नवा वीडियो बनाथंव, ते ह सबसे पहिली आपे मन तक पहुँचे, अउ आपे मन ह पहिली देखव, अउ अपन मन के मया दुलार मोला दे करो, अउ भरपूर मया दुलार आशीर्वाद मिलत हे संगवारी हो, तब मैं इहाँ तक आए हँव। त भाई मोला इहाँ तक पहुँचाए, भले अपन घर में हव गा, अब कतको झन मन कमेंट करही, ते मन काय कही, "ते तोर घर में हस वो, कहाँ तक गे हस?" अइसे कही। त भले मैं घर में हव, कुर्सी में बइठे हव, लेकिन आप मन मया दुलार सपोर्ट करे हव, तब जाके आज मैं वायरल होए हव, त लोग ह मोला जानथे। सुखा गे वो। हाँ? हाँ, ये दे भंभा गे। तो बने सुंदर, अब ये दे बाहर था, आने दिखत नहीं। गोटी मन निकलत हे। साफ होत ना, साफ होत पूरा। हाँ। ऊपर ऊपर ला मत बाहर ना, बने सपोर्ट के बाहर वाला। हाँ। ए, नहीं जाओ, एक ठो बाहर है, बाहर। मन है, ये दे मोटा हो गया हवय। अब मोटा हो गया, तो अब खरहारा लिदर जाथे। हाँ। खरहारा लिदर जाथे, तो एला पहली उठावा थे। हाँ। मोटा होथे ना। फेर बाहर बनथे बने सुंदर। ये दे, अतकेच में देखबे न, दूध हमें ला निकल दे, हाँ, दे। ए, बाहर ना है, दे। हाँ, इसमें सफा बाहर। तो ऊपर ऊपर ला नहीं ना यार। अभी भी नहीं सफा। डबल टिबल करथे दाई। ये ट्विस्ट करके करथे है, ज्यादा है। कोई भी काम ला कर ले, ये नहीं करबे करे नहीं एक झन। हाँ। वो टेचर रखथे हो एक झन। दे मेरी ईटा कराबिस वाला हवा। हाँ। बने पढ़ा लगे। हाँ। तुम गोवा में तब चीज हो तो डिब्बे ता। जानो नहीं है, हमें लाग लाओ, ती फेंक के आवे बेटी, कोंटा म डाल दे। जा पूजा। हैं? हाँ। कति कौन था बेटी? ये दे, दे, बने सुंदर, सब सपोर्ट के बाहर थी। हैं, तो कहाँ पावे? ले हटा। कति फेंकूं? हैं? ओ, सीता पेड़ हवा ते करो, ती गड्ढा डहा डाल देबे। माँ, मैं उठा होते बाहर। अबे गोटी माटी ल कहाँ फेंकबो संगवारी हो, हमर ब्यारा ह तो अभी माड़ी भर के गड्ढा हवय, पटेल लागही चे, पटेल नहीं गा, पाटेल लागही चे, तेकर ले गोटी माटी जउन दू धमेला निकल जाए, चार धमेला निकल जाए, उही पर्दा के तीरे तीर में लेग लेग के फेंक दे। त अबे दर्री ल कहाँ फेंकबो? हाँ। गोटी माटी ल, तेकर ले ओइसने कर। अब वो वैसने गड्ढा है नहीं, त अइसने मया दुलार बनाए रहे करव संगवारी हो। त अब मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।